ध्यानश्लोकं वाञ्छसि यदि कुशलं मानसपरमानन्दरससिन्धुमाद्यमणि बिन्दुचक्रनिलयां निरन्तरं ध्यायेत् श्रीकामाक्षी काञ्चीनगरविकारां शिवकल्याणगुणगणसारां कमनीयकल्पितनिजमाययां कारणकार्यविधायकतीरां कानितनितपमकातपतपमकमरी कमप तपमप तनिसर सारि निसरी सनित नितपतनि मपत कमपरि कमपतनि वाचसि यदि कुशलं निजमोद सदां रमणीय शिवां मृदनाम जबां सुभगां खजमुग कुरुकुग विनुतां सुमुगां करुणाम्बुस्फिद कल्पलतां कानकलां कुशलाम् अवपोदन कन्दर्वसमारासिद सुस्वरमाणिक्यमनोहरवीणातरणां सुरनुदचरचीरुकचरणां कानितनितपमकातपतपमकमरी कमप तपमप तनिसरि हरि निसरि सनित नितपतनि मपत कमपरि कमपदनि वाञ्छसि यदि कुशलम्